यही लीम तरी तो बताइस हे बैगा ला, उही ला रथे कहिके। ओई दे बइठे हे बेटी, चल, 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 चल। ओई दे हावय, चल, चल, चल बेटी। जय शंकर, जय भोलेनाथ, काली वाली, खप्पर वाली, तेरा बचन कभी ना टले। ओए! ए! ए! अरे जादू टोना, भूत मारी, भगवान, भूत प्रेत। अरे बैरी, बैरी, ये दे सांप वाला आयो तुंहर गाँव मा, नोनी बाबू देख ले आहू जी। ये दे सांप वाला। जय भोलेनाथ, जय शंकर, जय काली वाली, खप्पर वाली। आय, ये साले हे यार, बोहनी पट्टा होही ते नहीं होही। साले सांझ के जुगाड़ बर 120 रुपया के सवाल हे दादा। आय, कोन जनी दादा, कोई डहर ले मरीज वरीज तक नहीं आत हे। चल देखथों, अभी तो आधा जुआर हे, एक नहीं एक ग्राहक तो जरूर टकराही। जय भोलेनाथ। हट! महाराज, हट! ए महाराज। अरे, बैठो, बैठो, बैठो। देखा दादा, बताइस हे तुमन ला। का हो गे हे माता राम ला? कोन जनी का तैं हा मोहनी डारे। बिलासपुर लेगे रहेंव, रायपुर लेगे रहेंव। हाँ। पानी आते खवाए हंव, कुछ दवाई खवाए हंव। ठीक नहीं होत। नहीं होथे दादा। टेंशन मत लो दाई, टेंशन मत लो। आप मन अइसे ढोल ढोल भैया के पास में आहो। हाँ। मोर सामने में जो भी आ जाथे, बैठ ना माता राम, बैठ ना। हाँ। बड़े बड़े बीमारी दूर हो जाथे। हाँ। तोर टूरी के काय बीमारी तेला मैं अभी मैं हा चेक कर देथों। बेटा फारो, ए मुंह को फारो, आ बोलो। अच्छा ठीक है, दांत कड़ा गई है क्या रे? हाँ, हाँ। शांत रहो, शांत रहो। टेंशन करने वाली कोई बात नहीं। सांस लो बेटा, इसको ऐसा पकड़ लो, ऐसा पकड़ लो, अर्थिंग है ये, इधर ही आ जाओ। खांसो। हिला के खांसो। चलो ठीक है। दाई, ये तो बहुत गंभीर मामला है, बहुत गंभीर मामला। ये कसराइल हे, कसराइल, कसराइल। दाई, ते बने करे, ते आज ला लेस, वो 3 दिन के करार बांधे। अगर 3 दिन में ते मोर कर नहीं ला रहिते दाई, तोर बेटी हाथ ले बोचक जे। मैं देख के अभी बता देथों। जय शंकर भोलेनाथ। तैं आकाश के मस्त चांदनी, मैं सूरज तोरे। दाई वो। हाँ, बता ना दादा। ये दिखा तो देख, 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 देख। अच्छा, चुप। तुम्हर घर कर कोई मुछा वाले डौकी रहिथे का? मेछा वाले डौकी रहिथे का? हावय दादा, हावय, हावय, हावय। दाई, हाँ। मोर नाम मत लेबे। हाँ। वो पूरा करस्थानी ओकर ऊपर में 3 दिन के कारोबार बांधे, अगर 3 दिन के अंदर एला नहीं लाते ना, हाथ ले बोचक जाते। वो डौकी तोर बर इतना कायर मरथे, इतना कायर मरथे, तोर बेटी ला 3 दिन के बंधन बांधे, बंधना। हाँ। दादा, अगर 2 दिन आज ला लेस, 2 दिन अउ नहीं ला रहिते ना, हाँ। तो बोचक गे रहिस हे। अइसे कर बेटा, ये ले प्रसाद हे, प्रसाद ला खा ले, ये ले हाथ में खा ले, एक बीजा खा ले, एक बीजा खा ले, खा ले, खा ले, चगल के खा ले। एला गठरी में बांध ले दाई, ये सोही ना, ते एकर मुड़सरिया में लगा देबे। हाँ। ठीक है दाई? हाँ। हाँ, हाँ। ये दाई, हाँ। कुछ नहीं लगे एकर, लगा देबे, लेकिन अच्छा करे दाई, मोर नाम मत लेबे। वो मुछगुनी डौकी बहुत बदमाश हे। वो पूरा जादू टोना, पूरा गांव भर ला पूरा बिगाड़त हे वो। हाँ दादा, हाँ है दादा, हाँ। एला मलेरिया धरा दे दाई। हाँ, ओकर बूता ला बना। अउ मलेरिया से एला टाइफाइड धरा दे। दोनों प्रकार के धरा हे एला। हाँ, हाँ, बैगा महाराज, बने बता, जा, जा, ओकर बूता ला बनात हंव मैं, हाँ। अउ डॉक्टर वाक्टर कर लेगे रहे। हाँ। तिहन ठीक नहीं होत हे। नहीं होय हे। एला मलेरिया धरा दे, अउ मलेरिया से ओला धराइस ते धराइस, ये टाइफाइड कर धरा दे। हाँ, चल, हाँ, ले जा, जा। हाँ। ले पैसा ला आगे पीछे देत रहिबे, जा। हाँ। ले जा। ले मैं दे देहां तोर पैसा ला, हाँ। बैगा महाराज। हाँ। हाँ। काय अम्मा? बैगा के ला छू ले बेटा। काला अम्मा? गोड़ ला। खुश, खुश। चल बेटी, चल। ले चल। भभूत ला बिल्कुल खटिया के पाटी में रखी देबे हाँ ना? दादा, हाँ दादा, हाँ। आज तो ओकर बूता ल मैं बनाहां। हाँ, हाँ। वो काबर मोर साले कोई धंधा नहीं जमत हे। एला जबरदस्ती लड़वा देथे। ये तो पैसा आज निकल घर जाके ले लूं। मोर पर तो विश्वास करे हे डोकरी ह, है ना? एला अच्छा झगड़ा लड़वा देथों, ताकि मोर फायदा हो जाही, 120 के फुल व्यवस्था, ओकर सरकार मुर्गा नहीं हो जाही।